नमस्कार संगवारी हो, तो आज के वीडियो म हमन सीखबो कि डिजिटल सेवा पोर्टल म पैसा कैसे जोड़ सकथन। तो सबसे पहले अपन मोबाइल म कोई भी ब्राउजर, जैसे कि गूगल क्रोम ब्राउजर म आप जाना है, क्लिक करना है और यहाँ जाए के बाद आप मन टाइप करना है डिजिटल सेवा cscgovernment.in। तो अपन साइट जैसे अपन ओपन करहू, तो सबसे पहले अपन यहाँ लॉगिन करना है। लॉगिन करे के बाद अपन के जो भी आईडी पासवर्ड है यहाँ टाइप करहू। टाइप करे के बाद साइन इन करके डैशबोर्ड में जाना है। तो डैशबोर्ड, डिजिटल ई सेवा के डैशबोर्ड ओपन होगे संगवारी हो। तो यहाँ आप मन ला लेफ्ट साइड में, है ना, यहाँ जो भी है उसको क्लोज कर देना है। यहाँ लेफ्ट साइड में अपन क्लिक करहू, तो लेफ्ट साइड में अपन क्लिक करे के बाद यहाँ ऑप्शन मिलही अपना वॉलेट के। तो वॉलेट वाले ऑप्शन में क्लिक करना है। क्लिक करे के बाद यहाँ ऐड मनी में, तो ऐड मनी में क्लिक करे के बाद आप मन ला यहाँ अपन जितना अमाउंट ऐड करना चाहत हो उतना अमाउंट टाइप कर देना है और अपन के रजिस्टर्ड मोबाइल नंबर। तो मोबाइल नंबर डाले के बाद अपना HDFC PG add money to wallet, फिर यहाँ अपन जो भी माध्यम से, यूपीआई के माध्यम से पेमेंट अपन पैसा ऐड करना चाहत हो, वो आईडी पासवर्ड, वो जो ऑप्शन लिंक है, ओला अपन ला चुन लेना है। जैसे कि पे बाई एनी यूपीआई, तो यूपीआई के माध्यम से आप मन पेमेंट करत हो, तो फोन पे, पेटीएम जो भी है, आप मन ला सिलेक्ट करो और चुने के बाद अपन पेमेंट कर सकते हो, जैसे आप मन ह स्क्रीन में देखत हो। तो इस प्रकार से जो भी वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर करना झन भूलू संगवारी हो। जय राम।